ভাই আছে বন্ধু আছে পাকে নে সাইড সাইডে কেবিন আছে ঘর আছে দ্বার নিচু বলা বকা বকা हे हेते सारा लोक डाकले एकापारे की किस सुनबे कहत নে মাই পাকে নে এতে লোক অছন সে ভিতর তোমার ইচ্ছা যাহাকে লাগুছে তাহাকে ডাকি देखो कैलाश आगे सुन ले আমার কাটা মাঝি নইছন गो कालिया सुना नहीं पहले तोमर माई ग दुकुचु तू रानी हेले मोई राजा दुख सुख ने আমার পয়লা ए बड़ा दिन भाभी थिली गोमा आईमी बोली तोहर गुड़ी के ई मोर आशा नहीं भांगी देबु गोमा मुई तोर छुआबी गुटे बनी तोर पूजा सबले मागो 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 होई मागो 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 होई ए फुलरिया धरी मा ए फुलरिया धरी आइछे बहारी फुलरिया धरी आइछे बहारी गर्मी बनी तोर पूजा
डाको माँ पाखे अछन माँ सुनबे बोला माँ के मुझे डाकी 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 सभा मध्य थकी गली माँ तुम डाके नहीं सुनले ए माँ बिल्कुल कुल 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 नहीं सुन ले अच्छा माँ सिना नहीं सुनले को पिला हाँ। माँ संगे किए रहसन जानी छ ए मामा संग मार भेंटी बेक रहे आज बजार ती बुली बुली शॉपिंग करू छन माँ जे माँ संगे बापा रहे हाँ हाँ माँ के जने के डाकले बापार मन दुख है हे बागो माँ सिना नहीं सुनले हाँ। बापा के कहीं डाकी दे डाको अरे भागी देलू बाबा के डाकला भागी देलू रे धन ए बुआ आमर सुशील सबर बाबू कलारे सम्मान रक्षा करी कर 10 टंका प्रदान कले से राधा कृष्ण चरणार बिंदरे सदा सर्वदा तांकर मन रही थाउ बोलो आनंद कवार हरि बोलो आमर कटा बांजुरु कैलाश बाबू कैलाश बेहरा कटा बांजी आमर काटा बांजी तो से काटा बांजिया कैलाश बेहरा से भाई मध्य 20 टंका प्रदान करिछन से मां जगत जननी दुर्गति नासिनी मां दुर्गा छत्र आड़ी कर रखि थांते एक बार भांगी देलु रे धन ए का के मारबो ই ভাবর বন্ধন আরে ছিড়ি গলা রে সোনা মোর ই মনহর মিলন दुष्ट जन मारी करी संत के पानी हेले मोर पेर के केंता ऐसा मौना चका नयन हे बड़ा देउलिया बड़ा ठाकुर दुखिरी धन समस्ते बसी बड़ समस्ते पुटेल टेंट हाउस बेलपड़ा रो जेन बंधु माने बिहा वर्ग करबा अछि हमर टेंट हाउस वाला के कांटेक्ट करबे पुटेल टेंट हाउस वाला कलारे सन्मान रक्षा करी 100 टंका प्रदान कले सेही राधा कृष्ण चरण अरविंद रे तांकर मन थाउ एक बार हरि बोलो आगो लखे जनरु राजा बदैला सुरती लदै मन हरि हो आनंद नंदन समस्तरे द्रौपदी डाकिला छोटी वास्ता कला दान हरि हो आनंद नंदन जुगे जुगे अवतारी दुष्ट के मारे छ दुष्ट जन मारी करी संत के पालु छ जुगे जुगे अवतारी दुष्ट के मारे छ दुष्ट जन मारी करी संत के पालु छ हे केना
खुशी से तो बेड़ी लाजू छे ना नहीं बोलू हेले मोर बेल के केंता ऐसा मौनो सकानो यानो हे बड़ा देवरिया बड़ा ठाकुर दुखिरी धना सुना मोर आईबे बोली हे प्राणनाथ आईबे बोली गो आमर बिनीर बापा आईबे बोली हे मुई माके छापर खटी चमली खुची छे मोली दादा आएबे बोली गो प्राणनाथ आएबे बोली गो दादा आएबे बोली दादा आएबे बोली माँ गुस्से मोर आएबे बोली गगस्टरे तुम्हें रहुछ हर कथा नहीं जानुछ नहीं जानुछ सुखे काटु छग दिन वृथा मोर जुवा छबन हर पन पड़ी कहानी पड़ी खाली दादा आएबे बोली गो सुना मोर प्राणनाथ आएबे बोली दादा आएबे बोली दादा आएबे बोली गो राजा मोर आएबे बोली मोर घर वाला नहीं से मुई आना हो नहीं से आना हो मोर घर वाला तो क्या है काम सा हो पानीर भितरे पेपल कुसेरर भितरे अगी माटिर भितरे रेंटा धानर भितरे पोल तासर भितरे जोकर मानेर भितरे तो रंगटा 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 इधर दे मुझे तोर माची के झाड़बू रात्र बड़ी तू ये सुना बोलतो जे मोर दादा के रंगोटा बीजोटा बोलছে मोर बहु जे मोर बहु छन धर के जे मोर दादा तू छंगा झाड़बा ने बोलतो होय मत ई तार दादा के मोहका के धरी औछि जे हे मोहका के तोर बहु लाठी कर दादा का हम ताड़ी होय ननी मके धरी आसु छ जे हे मोहका के जदी तोर बहु जदी लाठी कर दादा के धरुछि हे बेले तोर मोह ताड़ी देले केतना
তোমার দাদা বুড়া না জবরদস্ত খালি গিয়ে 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 হি করে কষ্ট থেকে ঘর গাড়ি হে না গিয়া রে গরস্ত ননি, ছাড় গিয়া মুই তো বুড়া গগষ্ট নছে যে গ্যাদা মোর চরুছে হ্যাঁ মোর গিয়া আমরা গোরস দউছে নেই, গোরস কি দউছে। তোর বহু কানা ঘরে থানা আছে তোর বহু কানা আমাকে গোরস দাবা ফের দেখ তো যে হে গিয়া বুল সঙ্গে বিয়া হি করে ঘর সংসার नहीं करी थी तो मके कहे जे बिया हेलो और তুমি घर তো छाड़ी नहीं করবি না दे হো কো বুয়া মেহেদি হেলে মনুষ মনুষ नीर दादा नमस्कार হাতির পাত मोर घर वाला नहीं सेटा तुमोर दादा यदि मोर घर वाला आए হ্যাঁ बोले हे बाड़ी गुटे कहे जे धरी আমার তো বুড়া লোক জঙ্গলে পাহাড়ে বলবার লোক গ্যাদা মোর চরাবার লোক হয়ে। রাত বিকাল বলি বাড়ি করে ধরে দিছু अच्छा बुढ़ा लोग बोली के धरी भी हां के कला धला रंग के जे मारी छो अच्छा केन देवी देवता से भी छो भाई हो केते छंदे खेली थिलो हाँ, हाँ। कांती काटी करी आनी थिलो अच्छा केते लंबा तुमर बाड़ी रखी थिलो भाई हो सब कथा बुझे करे कहबो बोले घर के हमें ढुकाम বেলে মনুষ বলি জানবো নেলে ইউ আর গাতা কর লমরি লটবি বাটে ছুই বাটে বেলে কহবার পড়বা আরে চন্দ্রসেনা বলে শোনো শোনো আগো সহি সহি আরে তোমার বৃক্ষ কথা দেউছি বুঝাই বুঝাই আরে রণ কদম বৃক্ষ তিলাটি তহি আরে তহি কেন্দু বাড়ি তিলা রে সহি আরে নীতি গোপী মানে সেবা করন্তি सेवा करंती আরে গোপালে গণ তাকে কাটি আনিলে শ্রী সমলাই দেবতা সেবিলে বত্রিশ ছান্দে খেলিলে সে গোপালে दुआरा धना देले कदम्बा वृक्ष थिलाटी तही तही केंदुवाड़ी थिला रे थिला रे सही सही। नीति गोपी माने सेवा सेवा करंती करंती। गोपाले कोणे काटी কাটি आनिले আনিলে अच्छा काईती काटी थिले কাতে কাটিছিলে বলছো শঙ্খ মলমল পথর মে বাড়ি কাটিছিল আর গোপাল বেলান ধরে দিল পথরে শুনুছ? পথর উড়ে দেলে পরে গো ए बुढ़ार बुद्धि देख ए बुढ़ार गुण जानी करे বুড়াকে দিও নুন সানি করি নুন সানি করি होय হ্যাঁ हां कहीं कह दबा गया मुई तो पंखा लागी से यार को हदीबा केनते को अच्छा হ্যাঁ बुढ़ा लोग बोली को धरी भी देले ধরি বি দেলো हे कला धला रंग कहे जे मारी छम কলা ধলা हां কলা হচ্ছে কৃষ্ণ ধলা হচ্ছে রাধা রাধা किन देवी देवता রাধা से কৃষ্ণ আছেন किन দেবী দেবতা সেবিতিলি বইরা শ্রী সমলাই দেবতা সেবিতিন বলছো পথরে শঙ্খ মলমল পথরে কাটি দিলা কাটি দিনো কেতে লম্বা করে কাটি দিলা কেতে লম্বা ছিল বলছো হ্যাঁ। আঙ্গুল আঙ্গুল নবে আঙ্গুল ছিল হো আচ্ছা আচ্ছা হ্যাঁ। 90 আঙ্গুলের বাড়ি নবে আঙ্গুল বাড়ি কেতেটা গন্ঠি পড়িছিলা কেতেটা গন্ঠি লাগিଥିଲା 9টা গন্ঠি লাগিଥିଲା নব গন্ঠি বাড়ি নব গন্ঠি বাড়ি আর হে যেন কলা ধলা রং মারিছ কলা ধলা কলা হচ্ছে কৃষ্ণ ধলা হচ্ছে রাধা এ আছে। বাড়িতে রাধা কৃষ্ণ আছে তাহলে এটা আমার বন্ধুকে দেখি করি খাইলা নাই বস ও সে মনে তো নিজের মানুষকে চিনি নে পারবার পারবা হ্যাঁ? হয় হয় আর মোর মানুষ বলে ভাবি নে পারবার ভাবি নে পারবার। হেলে মুই হেলে কানা জানতে মোর কনিয়া বলি ওই না বন্ধুকে দেখি করি নিজের ভ্যাট গাড়ি দেবা না রে ননি প্রকৃত যদি মোর কনিয়া যদি তোর বহু যদি হ্যাঁ, হ্যাঁ। বেলে মুই কথা পত্রামি পচরা কাহা কে তমকে মতে পচরা হ্যাঁ। পুনি মেরে কু পুনি তেরেকু চেন কথা আরে প্রকৃত তুমি যদি মোর কনিয়া আচ্ছা। বেলে তুমি কেনতা করে মোর সঙ্গে বিবাহ ছিল কেন ব্রাহ্মণ আজকে মোর হস্তগণ্ঠি পকাইছিল ওকে থিলা সে বিবাহ চরিত্র যদি কহব বলে? বেলে মোর কনিয়া মনে মুই জানমি এ বিয়া হইছে তো হইছ বাবু ননি হইছে কি নি মতে। হ্যাঁ বাবু ননি হইছে তো হইছে বাবু কেতে জানো নি ননি কেতে কেতে- কে কে না কেড়ে কেড়ে খেলে না স্কুল যেতেন কি নি কে কে করছন হে কথা কহব কথা ফের কহাব গো ইটা মোর মনু সেবার থিলা গো এ মা ইটা ডেढ़ হেলে ইটা ওড়ে গো ইটা তো বড় জিতলা হলদি বাচ্চা গো हे लपी लपी आपके लिए मन रे ता ता धे इटोरा मैं तो हो गया तेरे लिए दीवाना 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 हो लागे रहते दीवानी ओडे कौन अच्छे देखुछ तोर बारे मर मैया लागे रहते हे लागे रहते दीवानी तोर बारे मर मैया लागे रहते लपी लपी आपके लिए मन रे लपी लपी आपके लिए मन रे ये मैं तो हो गया तेरे लिए दीवाना दीवाना दीवाना
ये लगे रही ते दीवानी लग रही ते दीवानी तेरे मारे मोर मैया लग रही ते अरे तोरो के आते तो मोरो के जाते तोरो के आते तो मोरो के जाते तोरो मारे मोर मैया लग रही ते दीवानी वो लग रही ते दीवानी तोरो मारे मोर मैया लग रही ते राधिका बोलती बाणी को पचारिल जेबे मो बिघा पुणी आगो घृष भानु बोली मोरनी जता तो ही गोपपुरे तांको घर मातर जे बरियाणी चंद्रसेना आगो सुर विजेरु सिग बेदी रे बसिण बेदी साले कले वेद प्राणनाथ बेदी साले कले वेद हिंदी रामायण रे कबीर दास पदे कथले ए मां क्या बोली लिख ले अरे जल से पतला कौन है कजल से काली जल से पतला कौन है कजल से काली अग्नि से कौन तेज है कौन है धरती से भारी भारी जल ठारू पतला केन जिनिस से जानि ए मां जल ठारू पतरा बेले कागज नहीं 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 मन कागज जल ठारू पतला हला मन मन। मन निर्मल जार देही उद्धव गंगा जल से सेही। अच्छा जल ठारू पतला जिनिस मिली गला हाँ, हाँ, हाँ। जल से पतला कौन है कजल से काली काली। कजल ठारू कला जिनिस किनता जानि ए मां कजल ठारू कला जिनिस होछे डाबर नहीं गो कलंक मणिशंकर देह रे थरे जदी कलंक लागी जिबा सेटा आ नै लिभि पारे जल से पतला कौन है कजल से काली अग्नि से कौन तेज है अग्नि ठारू तेज जिनिस किनता जानि ए मां अग्नि ठारू तेज जिनिस हला खरा खरा नहीं नहीं क्रोध मणिशंकर देह रे जदी थरे क्रोध आसी गला मां बापा भाई बंधु से किछि विचार नहीं करे जल से पतला कौन है कजल से काली अग्नि से कौन तेज है कौन है धरती से भारी धरती ठारू बड़ बुझा ई पृथ्वी रे काना अछि कह ए मां धरती ठारू बड़ बुझा पृथ्वी रे जेएसपी केरेन गाड़ी गुचाग पृथ्वी ऊपर तो जेसीबी अछि ना मां बापांकर पई झियो जन्मटा हला धरती ठारू बड़ बुझा गुटे झियो जदी जन्म हितिबा मोर झियो केनता करी भल घर गुटे जीवा भल स्वामी टे करबा भल सास ससुर करबा बोली कर मां बापांकर मूड ऊपर गुटे बड़ बुझा तो मोर मां बाबा जते बेले मते पाली पुसी कर बड़ कले चंद्रसेना के वरण करी करे तांकर संग मते विवाह कले तो सुरवि ऋषि आसी कर राधा एवं चंद्रसेना को हस्तगंठी पकेथिले गो आगो विवाह हेई गली कर्णाटपुरम भेटिनी सुपक पिता मोहरम क्रोधे मते देले गो साप्य आगो अपुत्री कहबु 16 बरस जे तापरे जन्मी बसत तेणु करी मुही अपुत्री कहेली मां अपुत्री कहेली तेणु करी मुही अपुत्री कहेली गो अपुत्री कहेली मुई तो रहिली 16 बरस 16 गो नारी कहूछे मोर गर्भवास 16 गो नारी मोर
দুইটা মা বাপা হ্যাঁ সুপ্রভা গর্ভরে জন্ম হেলে রাধা হাই গো ଆଉ ଚଞ୍ଚଲା ଏବଂ ବୃଷଭାନୁ ପାଲି ପୋଷିକର ବଡ଼ କଲେ ହଁ ହଁ ତ ପାଲି ପୋଷିକର ଯେତେବେଳେ ବଡ଼ କରିଛନ ପିତା ବିବାହ କଲେ ତ ମୋର ମା ବାପାଙ୍କର ପାଖରେ ମୁଁ ଆଶୀର୍ବାଦ ନେବା ପାଇଁ ଗଲି ହଁ ହଁ ମତେ ଆଶୀର୍ବାଦ ନେଇ ଦିଗର ଅଭିଶାପ କାଇଁ କଲେ बोली ଏ मारे क्या बोली अभिशाप दउछ তুই কেনতা ଆମକୁ ନେଇ କହି କହି ବିହା ହେଲୁ যা তুই 16 ବର୍ଷ ଚନ୍ଦ୍ରସେନା ଘରେ ବାଞ୍ଝାନି କରିଥିବୁ পিতার যে বাক্য ঋষির যে সাপ্য হাই গো বাপাঙ্কর অভিশাপ্য রাধাকু লাগি গলা 16 ବର୍ଷ চন্দ্রসেনা ঘরে বাঞ্জানি করছিল যদি বাঞ্জানি কইଥିଲେ কাই লাভ বিষ মোহরা খনে খেই করি মরি জীবটে সে সার ए मा ई 20 मोहरा खेले छुआ पुता होছে কি गो नहले गां गां बुलावे के नी 20 का बाबू ननी हबो तुमको पीटवे ईश्वर ने पाइबार मुई शंकर कथा कहू छे खाली राधा एटा मरबा पई गोटे जागा के जाउ जा केन जगह के जोछ आगो मणिभद्रा नदी कूल कु गली बांकर भेटिनी नीलमाधई कृष्ण बलि करी न जानी सही गगुपते पिरती कली आगो कृष्ण और सरुमते दुईटी संतान तमे पुणे दे छुआर मागो हाँ जिते बेले मणिभद्रा नदी के राधा मरबा पाई जाउ भगवान श्री कृष्ण जानी पाइले जे राधा एडा पानी रे बुड़ी करी मरी जीवे माया करी देले कृष्ण आ कृष्ण बोली को नहीं जानी करी कृष्ण संग राधा पिरती करिथिले राधा एवं चंद्रसेना विवाह सिना करिथिले कर्म काम करू छे जे सुन तो राधा एवं चंद्रसेना विवाह सिना हेतिले से माने कण स्त्री पुरुष ही करथिले भाई भगवान एवं भक्त जेंता थिसन राधा एवं चंद्रसेना ठीक सेंता थिले पूर्व जन्मर साप्य बोले तमर संग में विवाह बाके पड़ला तो कृष्णंकर आडू मते दुईटा बाबू बाबू ही जे तमर बाबू मन को ना कहना गो ना सुनबो आको प्रबिल प्रवण अटे तंकर नाम गो अटे तंकर नाम प्रवर प्रवीण अटे तंकर नाम अटे तंकर नाम मुई तो पाई छे दुई संतान मोर कथाटे मन देई सुना मुई तो पाई छे दुई संतान मोर कथा के मन दे सुना खबरटा हेला जे हेले बुढ़ा के दियो ना हो ए मा चंद्रसेना बचन राधिका चली गले चली गले चली गले आगर न जलनी ताको आगे समर्पिले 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 आगो कष्ट खुजिब नाथ होइब छुर नाथ मोर नाथ मोर की सुंदर घर बना लहो मनु सारे घरे ने रहु छ देख बुढ़ा तो गेदा मुर हे बोलू छे दुईटा एसी लागि छी ननीर क्वार्टर ती गुटे लागि छी छी जल्दी लागी सोर पोलाले पोले स्ट्राइट आगो हमरा रे हेंती नै को तुम्हें रहो था मेरे भगवा मोर कन्या तो देख केरे सुंदर मके खाना पीना दबा लगे मके डाकी कर बसई छन तू ही देख जन लालची मने भागिया तुझे ई तोर कन्या दला वाला मके देखि जासी भेल मोर कन्या तो जेंटा भी बने छर मके दौ छे बाबू क्या थुरी ही करे बस
পিনা দরি করি হো নাথ মোহর কাছাই করি সোনা মোর কাছাই করি কাঁ বলেছেন তোমারটা মুহ ফুলেছেন কেন মুহ ফুলেছেন ভিতরকে জল খুঁই দিও আলু বাগন পাতল ঘন্টা গো রাঁধিছে ওই চুটক চুটা রাঁধিছে গো চুটক চুটা তোমারটা বড় জলদি সরি যাচ্ছি হ্যাঁ हाँ बुढ़ा के टाइम नहीं लगे खेवा लगे ना খাহা চট করি হো না ধপট করি চালা ছাই করি आज खाना पीना के बोला था बड़ा स्वाद लग रहा कोई तो रानी थी नहीं गो एंटी कर देले बाबू मैं लौट देने झाड़ती ना नहीं नहीं এটা যে খেবা बड़ा स्वाद लग रहा ए ले लो नी এটা জান ले बाटा तो देलो जी ले मके उठे उठा के दियो हो क्या हो उठे दिया लो खाली खाया में भी उठाई दे मैं लो एंटी कर उठाने बाबू मैं उठा टारंग कर उठी देसी ना उठा ले जे भी उठवा भूखे सुते जनता प्रकार खाना पीना दी थे ना बाबू लौट देने झाड़ना उठे उठा नहीं पारू थे ना एंता ऐसी हो ए ले लो नी मके जनता लगे। कर दो ना मुझे ऐसे ना हो हाँ हिमा नियो नियो शिखाम भार प्राणेश्वर हिमा गगष्ट हेवांधार गो गगष्ट हेवांधार आगो खंडे दूर राधा देले बटाई फेरिया सही रत्न पलंग बसे भाले से फेरिया सही आगो करंज पतर करा जामु डाली गाई खाई गला नामा भाजी साग धपुना कृष्ण लीला आरंभ हेला केवे आसिरे श्री कृष्ण लीला आरंभ हेला हाँ कौन सब राम लोग चलो चलो पिला के कहो हमको नहीं छाड़बे पिला गो यस मेरे घर गुर्दा पदर आम की घर नहीं छाड़ा नहीं गो ए मा केते जीवो तुम्हें क्या कहना रखी छ जी एटा एना तना जेबा लागे बुलेट हाँ आर गाती चलवा लागे स्कूटी तुम्हार बुलेट धर हन ताहले स्कूटी भर रे भाई बेड़ी मुस्कुटी चल नी मोर मामू गो मामू होए गो मोर गेला मामू आमको नहीं छाड़ो गो हे हमें घर के जीमू मोर मामू गो मामू
করবা কেই নাই সাহা কে করবা জানিছ তো কেতে বুঝামো ই মোর মামু গো মামু কয় গো মোর দেহামু আঙ্গুল নেই ছাড়ো গো পিলা কইতে দিও টিকিটি রাতি লাগুছে ধরা ও সুড়ি যাও যে মথরা কলা টিকিটি রাতি লাগুছে ধরা ও সুড়ি যাও छे मोर थर के थर केही नहीं सहा के करबा केही नहीं सहा के करबा जानि छ तो केते बुझामो पूर्ण बाबू किछि टंका कहे दे পণ্য ধরুয়া बने अच्छा के गो ने नहारे नहीं मार लग बटा नहीं से किसी कथा नहीं तू ही बुराना तुझसे बुराना कोई अरे स्पीकर है किनके बा क्या बोले थे नीचे खुद ही दिल का रोग लगाए खुद ही बैठा रोए नैना रे नैना तुझसे बुरा ना कोई ये भल पाउछु बेले रे फुली भल पाउछु बेले रे फुली तोरा के देखी एम समझनी बुझी तोरा के देखी एम समझनी बुझी जदि अछुती राजी हंसदे जिना देखूं तो चैन मुझे आता नहीं एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं नोनी से हलिया पिला हे सते फक्सी बजार ठने बसा काल नोनी से हलिया पिला देखी करी नोनी से गाना गाएल पिला गो हलिया पिला नोनी के ठीक हे कपाल देखे सिंदूर टीका नोनी के ठीक तोरे फुल गजरा माई कोना नमो तेरे गुल फुल गजरा माई कोना नमो तेरे फुल गजरा माई कोना नमो तेरे नोनी फुल गजरा माई कोना नमो के तोर हबी मुका का दुईटा हबी मुका का दुईटा हबी मुका का दुईटा कने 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 आए कने कने आए कने कने कले करिया रे नाडू के ना घूरा टिके मुस्कुरा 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 हे मंगरो बोलिया छन हेला बोल ना घूरा टिके मुस्कुरा मुस्कुरा मुस्कुरा
ଗୋଟିଏ ଗୋଟି ଗୋଟି ଥେବ ଗୋ ଗୋଟି ବୃକ୍ଷ ତିନୋଟି ଅକ୍ଷର ସେ ଘତ୍ର ଲାଗିଇ ସେ ପତ୍ର ଲାଗଇ ଘିତା ମଝିର ଅକ୍ଷର କାଟି ଦେଇ ବର୍ଣ୍ଣମାଳ ଦେଇଥିଲେ ସୀତା ସେ ଫଳର ନାମ କଣ? ଗୋଟି হেমন্ত সময়ে দুতিকা বিজয়ে দুতিকাকু গো দেখি হরসানন্দ কুমার দুতিকাকু শুনুছু কা কেন বাড়ি পক্ষী পক্ষী গড়ে চেরে গড়ে কামুছে এটা এটা সে পিলা কেন গো এটা তো সে বাবু গো লখ লখে দউছে দেখুছু কোনা সুরসুর হচ্ছে হ্যাঁ পিলা সবু সর পেছে ই বাবু মতে ডাকুতলে এটা সে বাবু গো পথরে দেখছে পচার কাটলে পচার কে হেলে তোর মনে গড়ে ধুক ধুক পুট পুট থিবা ক আগো ই কি পাই ডাকিল মতে দুতিকা বলি ই সোনা মোর বনমালি হে সোনা বনমালি আর মুই সায় সায় আসু আছে চালি আর কি পাই ডাকিল মতে দুতিকা বলি আকি পাই ডাকিল মতে দুতিকা বলি সোনা মোর বনমালি গো সোনা বনমালি মুই তো সায় সায় আসু আছে চালি ইমাই কি কথা হইলা কহ গো কহেলে দিবা সন্দেহ পিয়া কহেলে দিবা সন্দেহ আগই কি কথা হইলা কহ আগো কহেলে দিবা সন্দেহ গো কহেলে দিবা সন্দেহ তোতে জন্ম হইতিলে দেবী তলি তোতে জন্ম হইতিলে দেবী তলি বাবা বনমালি মতে কি পাই ডাকিল ময়ূর চুলি আগই দুতিকা বলন্তি নন্দ তনুজ কি কাজে চমরিল মতে আজ আগ শ্রীকৃষ্ণ বলন্তি জানু নাহি কি নাই ই রঙ্গা অবতার জহি পাই কিলো গোপালুনি তুলে মুহি আগ করি নাই রাস আজ যাই বস্য করি নাই রাহাস গো দুতি আজ যাই বস্য সজনী গো দুতি সহি হেলে গোপী মানে হেলে নাই
দেখ তো ঘর তরস নর দেউছে এ মাসে তোর ছুয়া মনকে সে কেনতা কলু গো মঝা রাতি পিলার কথা নেই করে বাবু আজ কপড়া লতা দিয়ে ସବୁଦିନ আক କରୁଛ তো মনি আর বস্তা দুখন ঢাবি দিছে সজনী গো কালি যেতেবেলে যমুনা কুলে মে যাইଥିଲି সজনী স্কুল কে যাইছিল যমুনা কুলরে বেড়া যমুনা কুলরে যেতেবেলে গোটে যুবতীଙ୍କୁ ମୁଁ ଦେଖିବାକୁ ପାଇଲି ସଜনী যুবতী ହଁ ମୃତଦେହ ନାହିଁ ସଖା ଯୁବତୀ যুবতী ସେହି ରସରଙ୍ଗିନୀ ହଏ ସେହି ପ୍ରାଣ ସଙ୍ଗିନୀ ଗଜ କମିନିବ କି ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଭାବରେ ଚାଲିଗଲେ হরি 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 মোর মাইকে দেখলা বেলু ধন এ বুয়া মোর মনটা কেনতা কেনতা লাগি যাଉଛି আগো এতুকু উপায় কর বহন মনে সুমরিবি ধাতা বচন মোর সুমরি ন ভাতা বচন বলবি কি বাবু দে মতে হতি কহতি দুতি আর কহ কাহা পাছে বলু চমতি মা কা পাছা কুদিবি আগই কইবি বচন মহিবি তাম গলা কানু আমি তোমাকু দেবি ভেটাই আগো শ্রীকৃষ্ণ বলন্তি 16,000 তা মধ্যে রাধিকা বড়ে সুন্দর গো অতি সুন্দর গো বড়ে সুন্দর বিশেষ অটে সে রাজ দুহিত তা পাশ কুদুতি চলা তুরিত মুটে রাজতনয় এতে বলি হরি দুতি কর ধরি সজনী মোর দুতি কাক মোর ফুলেই গো হেলে মাইকু আনব হন গো সজনী দুতি গো তাহলে শুনব ধন আগ দুতি কহুছে শুন বলিয়ে বলিয়ে সানটা দিজিমা সকা সানটা দিজিমা কি বঢ়িয়া আছে ইহাতে বহুল বেটা শীত করে যাই সঙ্গে সঙ্গ গহ দি ଯିବା সখা হো তোমার সানটা টিকে ধরো নি বলি দেলা খেতা করব ই গলা রাতিরে দেখিছে মুই কেতে সপন গো রাধা মাই মোর জীবন জীবন দুতি গো পুরাণ না গুরু মহোদয় মানঙ্কর গীত হ্যাঁ এটা হলা বেলপড়া আচ্ছা বেলপড়া আটকে পলে যাব মন্ডল মন্ডল আটকে পলে যাব আমার কেনকেবা কেনকেবারু পলে যাব বলে মধ্যপুর মধ্যপুর পাখর আজ্ঞা হেলা সুলেকেলা সুলেকেলা বে সুলেকেলা গুরুঙ্কর রচনা ঠিক লাগিথিবা বুয়া মুই এটা বাহার ই গলা রাতিরে দেখিছে মুই কেতে সপন রাধা মাই মোর জীবন জীবন রাধা মাই মোর গলার তন গলা রাতিরে দেখিছে মুই কেতে সপন গো রাধা মাই মোর জীবন জীবন গো রাধা মাই মোর গলার তন দুতি গো আগ কুন্দ দন্তি পলঙ্কে বসি গো অঙ্গ কুমর দেলা আহাউসি গো অঙ্গ কুমর দেলা উসি মা তোর দেহকে ধরলার সুর সুর ଥିଲା কথা কহুছ সজনী যেতেবেলে রত্ন পলঙ্করে মই শুইଥିଲି ধন মোর মাই যাইকরি মতে শুয়ালি ই দেখুছন গো শুনা আগতা হস্ত লাগন্তে গমনি দা ভাগন্তে তা হস্ত লাগন্তে গমনি দা ভাগন্তে আগ দেখিলি পলঙ্কে মোর রাধা নাই নো গো রাধা মাই মোর জীবন জীবন গো রাধা মাই মোর গলার তন্ন
যেতেবেলে পলঙ্করে উঠিকি দেখুছেন হন আগ পলঙ্করে উঠিলি সহি গো রাধা মাই মোর পাশরে নাহি গো ধন মালি মোর পাশরে নাহি রাধা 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 ই পিলা রাধা ইতার মতি ভরম হচ্ছে এটাকে হসপিটাল নাম্বার বাবু এ বাবু পিলায় বাবু পিলে মুই মোর মাই ভেলাই করে খাড়া হইছ এটা ননি পিলা এটা বাদ মনে নেই কলা তোর মাই গো আসলা পরে তাহাকে হাত গোড় ধরি লগড়ি পিসি দউছিলা যেটাকে হেটা সত লাগুছে হেটা সপানার কথা আর তারপরে উঠি গিরি পলে গলা তোতে হয় হয় পলঙ্ক উঠলি সহি গো রাধা মাই মোর পাশর নাহি গো রাধা মাই মোর পাশর নাহি খালি হতা এ মা সামলা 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 গে সামলা গে কেন বাত সামলা এ সামলা গে আরে চমকা সুকা বলছে ওই মুই চমকুছে পরে দেখো এরে বেড়ি হেলি হতাশ নগুড়িলা মচাতা উহে পিলা ফোন মারুଥିଲା না যে ই কংক্রিট রোডে যদি পরি পুরা ଯିବା বেলে গুদি গুদা বাহারি গলে পিলা ফুট করে মরি গলে তুই ধরি আনিস তুই ফসবু কেনতা কথা হচ্ছে শুনো ফে পিলা কে সামলা তার বাপ ফাপি জানি সমলা সমলা বল দউছে যে মুই কিরা জিরাবে সমি গলা বলি মুই ফপরা ঝল এ মাহে হ্যাঁ তমকু তো কিরা সমুছে মতে সমলা হ বলি কহলা কি সে মানে ভাপরি হচ্ছে সে গাতি দেখলো কে যে ভান্ডি পটনাতে সিরিয়াল সমলা যে সিরিয়াল के সিরিয়াল সিরিয়াল খালি হতা সন পুড়িলা মোর জ্ঞান আর মোর মাই মতে স্বপ্নরে কাଣା কলি জানিছ গো এ বুয়া মন মাই হসি হাসি মতে মন মাই হসি হাসি মতে দেলে চুম্বন গো রাধা মাই মোর জীবর জীবন গো রাধা মাই মোর গলার জগদূতি আজর জনী আনি ভেটা চন্দ্রবদনী গো আনি ভেটা ভানু নন্দিনী যদি সে মোর মাইকে নেই পাইলে গো ধুতি কেনতা হবা মুই মোহরা খাই করে মরি পছে দিনে শুনো তোতে নমস্কার মুই তোতে জুহার মুড়িয়া মারি করে কইছ তুই মোহরা মোহরি নে খা আর যেতে বেলে যমুনা কুলে নেই দেখলি গো সজনী মোর মাই জুড়া গুড়িয়া ধরি থিলে আর কেনতা চালি যুথিলি জানিছ রাজহংস মনে যেন তানি চালছন গো করে মোর মাই রাজহংস পরে যমুনা কুলে চালি যুথিলি এন্তা চালি দেখলে মোর ঝাল বাহারি আসি এ মা মোর গাগর ভুতরে যাসি গো হস বলি গলে হয়ে বাবু তোতে কে ভগবান তোতে মাহা গো টুকেল জমম নেই কলা নেলে কে রকমে চালি যাই থিতু যে এ মা গাধি যাইতেলে হলদি আর সাবুন নেলাটা নেই ফিরে আনিছি তা না কেন পরে তার রাধা মাইকে যমুনা কুলে দেখি দেলা যে পরে জুড়া করিয়া ধরলা পরে আর রাজহংস এন্তা চালি গেছিলা এ মা হস বলে বি দুই প্রকার হস রাজহংস বলে দুহি প্রকার গোটে রাজহংস তার টটিয়াতে তেলমতিছি ফর ফর ফুকারুতিছি যদি গাড়ি মোটর কে দেখলা আর সে রাজহংস যদি ভিড় রইছে তার চালি আর দেখো বাবু এবার দেখ এই যো ইয়ারে মতে দেখ এটা রাজহংস রাজহংস হেন্তি চালছি এন্তা করে গুটে রাজহংস পলাসি আর গুটে কুদি হংস আছে নালি তোরা তোরা বুলুতিছি কাদো খেই হস কাদো খেই হংস বলছ এই কেনতা কর হেতার চালিকে দেখ আর তোরা ধামাই চালিকে দেখ দেখছি রেডি এন্তা করছি এ মা তোমার সবু কিছু ভাল হচ্ছে পুতা হেল পজ বাটর ল্যান্ড টিকে বিট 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 ওয়ে এটা সে হসলেন যে হলবা এন্তা নেলে বি আটটি কেনতে হলা মানে লেন হলুছি যে বড়তর আর কেন পরে দেখছে রাধা মাইকে দেখি দিলা যে জুড়া করিয়া ধরি করি পরে ওরে এ দে ই তোর মাইকে কানা কুহরা বেমার হইছে কি মশান বুধ ধরলা না চারটা দুটি ধরে যাহার দেহে টুপে মাছি লোককে কোছন বাছি বাছি, বাছি। মোর মাই পরে করে চালবে তুই তো নেই দেখলে মোর তোমার তো গো মায় পর ঢমা নাকি খাই দে বেলপড়ার গান লোককে পদর তোমার তো নাক গুটে জেড়ে তা যে গো
দুই মান ধান ধরবা তোমার নাকে দেখেছ এই গাঁ লোক দেখিতা বেলপড়ার বড় মা মানে দেখো অলগা গাঁর লোক বি আসিଥିବା লোক দেখো দুতির নাকে দুই মান ধান ধরছি এড়কি ଅଛି তোমার পড়ার লোক বি দেখো বাবা এড়কি ଅଛି এ বুয়া গো আর তোমার পড়ার লোক বি দেখো গো এড়কি ଅଛି কেনতা করবো কেনতার ঘিচি করবি ধান তো নি আরে মোর নাককে ঘিচি করে ফিকি দেলা বইলাকে মতে তুই কেন থাপড় উঠুছু ওই গো তোর নাকে কেরেঙ্গারি আসি করে ঘিচিলে বি নেই ঘিচি হেনা কলম লাগি ছিবার নাকি বেড়বাড়ি করে ডরা আগো গীতা গো দাধর কোলে রচন গো রাধা মাই মোর জীবর জীবন গো রাধা মাই মোর গলা রতন সজনী সেই মোর রাধা মাইকে পাইবা লাগি ধন অনেক গুড়িয়ে চেষ্টা করে দেখলি ন জ মোর মাইকে আনবা লাগি ডাকিছে মোর মাইকে আন দেব দুতি জ ই কথা যদি মতে আগন কইতি তো বলে মুই দুই হাত খসরি দিতি কাই হেলা যুগ মা হাগো মোর মাই বাসুচন ভেল বাসবার কথা মনি কহবার কই গো হে রাধাকে মুই মকর বলছি মাংকড়া বলছো মকর বলছি বাবু আরে হে রাধাকে মুই সমকটা বলছি আরে হে রাধাকে মুই গজামং বলছি গোজামং বলছো সাঙ্গ মকরকে কেনতা কথাবার্তা কহবা মতে আসলার দে কেনতা চিক নেই নো যে ডালডা পায়ে ধরলার যে মুই হয়ে করছে জ সজনী তোর তো বাবু মা অছন বুয়া অছন কোকা আছে কাকি আছে ওজা আছে দাদা আছে বহু আছে বড় মা আছে তোর খানদান ভরিছন হয় গো মা বাপাকে এন্তা কথা কহি হেসি গো ভাল পাইবার কথা মা বাপা কহি হেসি ই তোর মা বুয়া কেনে কয়া বুঝে জান তাহলে মোহন মাঝি কে কহবো বিয়া কর দউছি ৭৫,০০০ লাগু কলানো কথা হচ্ছে কেনতা মা বুয়া কেনে কহবো যে কাহাকে কহবো ঘরত দেখতা হলা মা বুয়া মানে লাগ পড়ি করবারে বিয়া তোতে বিয়া কর দর মা বুয়া কেনে সজনী গো তুমি জানা কইব সেটা দেমি ধন মোর মাইকে আন দেব জ গুটে বার লালচি বি লাগছে গুটে বার নেই বি বলছি যে গুটে কথা পিলা মুই নিষ্পত্তি নিজে রাধার পাশকে মোর ছুয়া মন অছন নেই কে গতি তো কা কথা এ বাতা মাসলে তোর ছো মানে তাহলে সখা ইটা আমর দুতি নুহে আজরি ঠিক পরীক্ষা করমা পরীক্ষা টেস্টর আনলে তো আগো শ্রীকৃষ্ণ বইলা শুনারা সহি গোপপুর অষ্টদূতি অছন্তি রহি তোর অষ্টদূতি নম বুঝাইলে ধন আচ্ছা রে বেহব প্রতি যুক্তি অষ্টদূতি আসি অছ কেউ দুতি সজনী গো গোপপুরে গোটে নাই দুইটা নি ৮ জন দূতি অছন সে ৮ জন মানকর দূতি মানকর না কি কহেব সে মানে কাଣା সেবা করছন যে সে কথা কহেব তাঙ্কর মধ্যরু কেন দূতি কৃষ্ণঙ্কর পাকে আসিছ আগ কেউ মাস কেউ 12টি পুণ কেউ তিথি থিলা কহব হন আচ্ছা আগ কেউ নক্ষত্রটি থিলা কৃষ্ণঙ্ক আগরে গো প্রবেশ হইল এ কথা বুঝাও ভালা গো সজনী নিহেলে ঘর কে পলা কেন কেন মাস থিলা কেন বার থিলা কেন তিথি কেন নক্ষত্র থিলা কৃষ্ণঙ্কর পাককে আসিছ যে এই কথা টিকে কহ এন্তা লোকে বলছন খিগরি হয়ে গো মুই কাই কথা লাগে মতে ডাকলে আর মতে বলছন যে কেন দুতি আসিছ ই গোপাপুরে কিদরা দুতি অছন কা কা কাম করছন তাকর না গুডে গুডে করে কহ আর তুমি কেন দুতি আসিছ কা বার থিলা কা নক্ষত্র থিলা এন্তা লোকে কা বলছন জানছু আগো ই মূর্খর আগরে সভা পায় কি গো তাকু দেলে গুয়া পান অতি মূর্খ আগে পড়িলে কি হেব ৭ খণ্ড রামায়ণ জানি সিনা জানে জ্ঞান মার্গ বথা মূর্খ কি পারিব কহি পান বাপুড়াকু ঘুষরে চবায় কুকুর খায় কি দহি যে পক্ষী যায় যেতে দূর সে জানে তহির ব্যবহার
যে যেতে পুরাণ গমিতেছে তাহার উত্তর সে পাইছে বাবু গো ই সাধু সঙ্গ তোরে সঙ্গ হেলা লোক আপে সাধু হই যায় আরে হীন জন সঙ্গে মিলামিশা কলে হীন বুদ্ধি সেই পায় আগ মকরা গুণী কি বসন হইব বংশ কি হেব চন্দন সুয়াসিনা ভজে রাম কৃষ্ণ হরি কাক কি সুমরে হে রাম আগই উলুকা বেতার গতম দেঘর সে কাহু জানিব গুণ রাত্র থায়ে কাক স্নান করই বিষ্টা ভোজন আগ লাগি যা আচ্ছা লগেই দে আচ্ছা লাগি যা কে তো জিতিব কে তো হারিব গো কে তো জিতিব হে ভুগড়ি মারলে বি ডরবা বলছ কে বুঝছে ডরমিকে ডরবার লোক নেই সে জানিথিব কে তো জিতিব কে তো হারিব গো কে তো জিতিব আজ বেলপড়া গাঁর লোক করিবে যারে লাগি যা আজি বাদ দেখিবাকু লাগিবা মজাগো লাগি যা সজনী এন্তা কলি মার লাগলে তো ধন 7 দিন হলে বি ডোণ নেই সরে যে তোমাকে জানা পজরে যা সেটা কহ আর মোর মাইকে ধারে ধারে সিধা আনি দিও ধন হেনতা হয় সুতার ধারে না কর ছাড়ে আগই দুতি কা বইলে আয় মোহন আগ কহু অছি অষ্ট দুতির নাম ইমা অরূপা দুতি যে স্বরূপা দুতি দোতি আগই জ্ঞান রূপা দুতি জ্ঞান দিয়ন্তি দিয়ন্তি আগই প্রেম রূপা দুতি প্রেম করন্তি আহা। ইমা চম্পকলতা দুতি চন্দন ছেড়া দিয়ন্তি কেন দুটি চন্দন ছেরন্তি চাকরি পাট্টু বিধি টান বুঝা টানিতে গোটে টানি নেলে তো গোটে বছর মুই চন্দন ছেরন্তি বলছি কি চন্দন ছেড়া দিয়ন্তি বলছে মা মানে 4 বজে যেন উঠে ছেড়াপনা করছন হেনতা সে চন্দন ছেড়া দিয়ন্তি হ্যাঁ আগই পুষ্পলতা দুতি পুষ্প বিছন্তি আগই কৃষ্ণ রূপা দুতি কৃষ্ণ সঙ্গে থান্তি গো সেবা করন্তি রাত্র দিন আগই ললিতা দুতি আতি ছাই গো মাধই মতে ডাকিল কি পাই গোপপুরে 8টা দুতি থিনু পিলা 8টা দুতি 8টা দুতি ভিতরে মুই হেলি স্বয়ং দুতি রাধা কৃষ্ণଙ୍କର পাদরে মোর মত কেন মাস থিলা কার্তিক মাস থিলা কেন বার থিলা সোমবার থিলা কেন তিথি থিলা এন্তা তিথি আর বিতি পচরালে তো মই নাই জানে বাবু হ্যাঁ খিতি মিতি কা তিথি যে কহি দে আচ্ছা মুই এলে তিথি মিতি কথা মুই এলে প্রতিপতা তিথি থিলা কেন নক্ষত্র থিলা স্বাতি নক্ষত্র লাগি থিলা বলে আমার দুতি ন সখা এবে আমার দুতি ন দুতি গো দুতি গো মোর ঘেন নিবে দন রাধা আনি ভেটা তু বহন দুতি গো মোর ঘেন নিবে দন রাধা আনি ভেটা বহন তুম্ভে ন রখিলে ভাসি গলি গলা মোর পরাণ সোনা গো মোর ঘেন নিবেদন যদুতি তুমি খাবো সাবরসা কালি যমুনা রে সখী
छका जे हिंदी रे कवि पदे लिखले कहाँ बोले हिम्मत करो तो झिली भरो झीली भरो प्यार करने वाले कभी डरता नहीं जो डरता है वो प्यार करता नहीं करता नहीं देखिला बेलु गो दूती देखी तार आगे पाके ती दुरिया नु देखि देला के ती एड़े रकम हे करी केंद्री जाऊ छु अरे पाके आके जदी तार भंडार घर में देखलू बेले तो तोर रिश्ता प्यार करी करी क्या मतलब डरवा लो काली जमुना रे सखी हे राधा को देखिली देखी देला बेलू मोर धैर्य हराई तुम्हे न रखिले भासी गली जीवा मोर पराण सजनी गो तुम्हें जदि मोर कथा नहीं मानब सजनी एक गाने मैं 20 मोहरा खाई करी मरी जिमी दे मोरा खेबा आर मुके बुढ़ाबू मोहरा जे गुडे काम कर बुआ तोके नमस्कार करी कहू छे ती 20 भूसा नहीं खा क्या देखी पीस खाए ले एड़े बोर देख ई नाके काने पाइप उपा लगे दस्तर खर खरा कुड़कुड़ी दस मैं 12 थर 20 के देखनी ना नहीं नहीं मोरबार काना से कले मोर ती सो जदी गुडे काम कर मोरवार जन जी तमर है कि इमरजेंसी होछे बोले हां तमे झाड़ मोरा पी दियो तमे जदी मोरबार तोर जल्दी पट कर मरी जिमे बोलछु झार मोरा मारी गो झार मोरा नहीं गो 7 दिनिया मारू हेबू 7 दिनिया मरबू मुई का मरती गोटे दिनिया मारी हेबू मुई का मरती हम मोरबा लगी चाहू चबले दुकान के जो नली 2 पुड़िया खाई दो पार हां सके दरबार ऑल जबू मरबू के सुन जे मते किछि किछि दबो बोले तो जिम्बा हां हां तुम्हें जाने को हेबो सेटा देमी सजनी मुई भी नहीं जाती तोर गुलगुला देखि कर मुई जो आहा दुती कार कर धरी आरो आनी दे बेगे आनी देबू राई की सरी गो तोते कहूची विनय करी सजनी गो आरो धोती कार करो धरी देख देबरी हां धरि छु आनी देबू मते पुड़ी तरकारी गो आगरी 4 बजे राते बने जे पुड़े तरकारी आन दे भोके नी नाखिनी दे आगो ई हस्तकू आगो आहा मोरतिया पीला दादा कुआनी की जबाबो हेला मोते कानला तो देबो होला रतिया गो बाबू गो आहा मोर दूती के सुनो राधा को वाणी दे मोर सगन मोर भुवन गो लांच देवी मोने को धन सजनी रे आगो हस्तकू रतन चूड़ी आरु आनी देबो परदा साड़ी गो फूल पड़िती बाधरी धरी रतिया गो हां देखो आगो कान को करन फूल आरु आनी देमी हिल चपल डेंगा चपल गो पिनी चालू थी बसल सल नहीं
যা বলে নিয়ে যা तुमको हिल चप्पल आने देमी हिल होए गो सुना काहे लगे नहीं बोलो गो মতে দেখো হিল চপল টানি জুছে বুড়া বুড়ি লোক পিনবি যে কে লোক সরলি সুলা নাই যে এটা তো ভল হবা গো বেড়ি কাট তো দে তো খালি যাত্রা পাত্রা দেখি গলে গো ধন তুমি বুটি অছ তুমি দেখি নি পারো যদি যেন বুটি অছি এন্টা টাইট জিন্স তে কুটি দেবো পুরা হোয়াইট কলর র আরো বাইগণ কলর এন্টি টপ তে পিনবো টপ টপ আর চশমাটি লগে দেব আর ভ্যানিটি গুটি হোয়াইট কলর র এন্টি চশমা পিনবো আর ব্ল্যাক কলর র ভ্যানিটি আচ্ছা এন্টি কষি দেবো আর এন্টা দিকে হিল চপ্পল হিল চপ্পল আরো মারি দিলে ইয়ার পলে আসিন আরে এটা টানি করি হ্যাঁ কেনতা চলবে লিপস্টিক মারি দেবো আর ওয়াইড ডিশ দেবো না হোয়াইট ডিশ কোলা বেরি ডিশ ডিশ হে মোর কে খঙ্গুছে আর 9 মাসল পিরা রঙ্গুছে যে দেখ হে হিল চপল আন্দাবা পরে ওরে ই ডাঙা চপল সারে আন্দাবো যে কাদো চিকলতি পিনবি হয় গো বুটি লোক বি ডেঙ্গা হি পারছন এন্তা করে ডেঙ্গা হেব বুটি লোক বি এন্তা এন্তা মই চালি এটা না পুতা হিল চপল ডাঙা আসিনা হেবু কেতে বেলে চালি নি জানলে মুস্কুটি আসি যে এটা হ্যাঁ দরকার নাই মতে প্ল্যান বালা সন্দে আর গুটে কথা মই সোর করতিনি কেন কথা সে করি যে মুই বলে কই দউছে গো আগো ই তেন্দুর কা জাল ডিসকো ফিতা ই ফিতাবি আরু আনি দেব কুড়ার লতা মানে লগাবা নে গো দুটি নে না কিনা মুই যার বি মিয়া কে কইছি পুতা याद जन्म ठानु धांगरी एलु बुढ़ी करे परू परियार के मोरसु ना ওয়ে তুই মোর केबे तो ती लिपस्टिक लगे हलाटा मिली देखबा অয়েলতা বি লগে হেবাটা নি দেখবা हम लोग फोकट ने मिलू छे ना बोले 20 के भी खई देबो ना बरबा ना নিচে গো চুয়া পিলা লোক না দো आनी देबो इगले আগো আরু আনি দেব কুড়ার লতা মা সতে যুগে যুগে দিবা কথার চিয়া সজনী গো তুমি টঙ্কা পয়সা জিতে জানে কহবে সজনী দেমি মুই হেলি রাজা ঘর পিলা সুনা রোতা মানিক কিছু আমার অভাব নেই জেন লোক ঠিয়া উঠি দিলি তোর পয়সা রে বুয়া ঠিক আছে সজনী ঠিক আছে জবাব পটি গলা দেখো মোর মাই কেন করি আবো যে আর গুটে কথা হ ইয়াড়া যে দবা তা দেবু বাবু দে যে শুনো হ আর কানা আনদেমি গে গাড়ি মোটর তি আনা জানা করবারটা জানিছু হ কহলে বিলা আর নাই কহলে বিলা চে ছুয়া পিলাকে পিন্দো ছ আন্দা বলছি না হ কানা আনদেমি पैम्पर्स बिठान देती वो गाड़ी मोटर কথা কেতে কি সমতা লগাই তো ঘাস উতর হলে কোন দেব চল চল কেন কে তিলা বলা দেখ রে বুয়া বুদে এই দাবা বাবু টাকারো চল জি মার কেন কে রাধার ঘর होए गो है केनता असत्य पिला जाता के चीनी चुप जा नहीं नहीं एंटी पिलाने से मुई तो तार घरे खेलचा पीछा उठीचा बसीचा रे बाबू ए दे 1.5 मास से गला हेती ଅଛି नो केन तार घरे ए मैया दे दूध का दूध पानी पानी इमरजेंसी पला धला नियो छ पला धला देखि तार दिसला जे कोला दला बेले मैं छा धो पारो दाढ़ी कोला बोले से आज्ञा कर मरा दी पर बिजी कर के दला पैसा दला हो नहीं दे दे डोरे दला नहीं मोके दवा क्या तो दबा उनुस पिला के नहीं दे टुल के देसी ए दे सुन जे चा केन के दादा घर ए ममो का काम जे राधा ए बामो के सांग देखो कुकुर उठे मा कर बड़े थीसी रे बाबू ए फोकन ना संग देबी ना तो ते से काना दमी ए फोकन ना मैं भात नहीं खाना ई तार कथा सुनो ए बात नहीं के फोकन मोर मा को से बाबू श्याम कैया ने पुता बोले आगे 50 दे तब से आगे 50 86 चाबी तोर गुआ गजबड़ रोपी दला बोल फुल गो ओएगा 50 छे रुचे बिले तोर मा चल बॉल नाइटी ओटे पिन नाइटी बिंदी छे कैंपस मोदी छे ए मोगी चिंता होते की गला ओए भले
ইমাই দুতি কাতত পরে চলিলে আগ ই চন্দ্র চেনাপুরে প্রবেশ হেলে ইমাই তা শাশু ননদ নাহান্তি সঙ্গে দেখনো পিলা রাধার ঘর চিড়িম করুছে যে ইমাই তা শাশু ননদ নাহান্তি সঙ্গে আগ ই রাধাকু ভেটিলে কান্ত চুকে মা ওহো দেখি রাধিকা চঞ্চলম আহা ধরি দুতি করম করণে নিজ পুরম সজনী মো সখীরে কিনি মতে বিজে করা কেনতা লাগলা মারে এতে দিন তাছে গুগল করছে যে শুনো এতি লাগি বুটি নেই হবা বস ये मागो ए मां क्या कोलाने पुता नहीं नहीं किछि नहीं ए मां को बालू हेसी एंती हेसी ए पहले रात गोटे बिकाल गोटे बेचू गोटे कोकरा गोटे क्या ता तोर जीवन चल कला बोल ओय मां करो হই হো মকর पाटी पुराने पुता रे की बड़ेलु ना ই বড় দিনু দেখা তুমর ভোড়া দিনু নাই যাইলাম আগর কথা সব ভুলি গেলাম ईश्वर करबान ना হি কহ কহ মকর কি সমাচার হই হো মকর বড় দিনু দেখা তোমার বড় দিনু নে যাইল আগ কথা ভুলি গল কহ কহ কর কি সমাচার এ বড় দিনু নে যাইল আগ কথা ভুলি গল কহ কহ কর কি সমাচার হে তোমার মোর সাঙ্গ জুলি এবে কেনতা যাচ্ছ ভুলি দিয়ে যাচ্ছি ভুলি সে সিঁদুর চেয়ে। হে তোমার মোর সাঙ্গ জুলি এবে কেনতা যাচ্ছ ভুলি দিয়ে যাচ্ছি ভুলি সে সিঁদুর চলি কর বড় দিনু দেখা তোমার বড় দিনু নে যাইল এবে কেনতা ভুলি গল কম কর কি সমাচার বড় দিনু নে যাইল মতে কেনতা পাশি দেল কম কর কি সমাচার नहीं बाटा टिका सरला मकरो बेले आर केनता करी যে এতে রাতে তমকু দেখলা পরে মোর ছাতি ধক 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 করুছে सुन
না মাইক কিনা রান বাড়ি দিছু চন্দ আপ দেখ তাকর ছাতি পরে ধক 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 কইলে কানা হেসি কি পুতা ঘর দুয়ার ସବୁ আমার ঠিক আছে না রে মকর কিছিটা দুঃখ রহি যাইছে এন্তা ঘরে কিছু অভাব নাই দেখো আমার ঘর দেখি আছে তিন মহল ওই গো চতুর্ধা মূরতিয়ে তোমার ঘর তোমার বুয়ার দিনে দেখি তিরন্তি ঘর নাই নাই মোর মার দিনে দেখুছ যে কাই করব মোর সাস গুটে অচন যে দেখি নাই পারবার না আচ্ছা বাটে কাটে হগি তো নে নাই দাও মা হগা মতে নে করে বপন্তি বুড়ি কানি শুনি গলা গোটে কথা হেসি পুতা যা গনুনা বাই চান্স খরসি ফুরসা খনে আন্দা বছরা নুড়া দেবে বলে হে বুড়ি কানিটা খরসি পাবা বালটিন করে ধরছি আর বন্ধ হির নু এন্তি সে ডকমবে তোর ছকি করে কিন্দ্রি করে আসি যে অদা বালটিন বাড়ি একটা গুঁ ঠুলাসি তাই ছাড়া দেছ কুকুর গো মানে গো চেলনেনি যেটা এসি মোর শ্বশুর গুটে অছন যে ভয়রা লোক শুনি নাই পারবার না নে শুনবার ন যেতে কহ খালি এ মা জুর না হিতে কে তোমার শ্বশুর কে খালি জিত কে লিয়ে লিও পড়ছন এ বাং জহ খেসন তো হটা থুতনাতি লাগিছে কি মন মন যাচ্ছে ভয়রা হলে তো চলতা मैं पर खंजाटा या नहीं चिड़ो थी मोर ससुर के अरे एंती खुदखुजा पिला मन नहीं थे सुना केन गोटे ढों करी पाड़ी देले काला बुआ बुहारा कहाँ लोग कार क्या हो जे सुनो सास ससुर बलवाटा नहीं मिले तीर मोड़ फुटे दबो हां मोर नंदन गुटे अछन जे केते सुंदर दिसन मोर लेखे हमको जेन गाय गोले बिरे मकरा दुई बहिना के बसन जाने मार गोटे कथा আমার কলেজে পদে নি লেখলে কে জেদ কি সুন্দরী হেদ কি গুন্দরি লুকি লুকি মজা মার সুন্দরী দিসলে কে अब गुण चलन बर्बाद करे केनता पेट भर खाना टांग उठा के सो जाना केनता सोइछे सबा कथा तो छाड़ जनता भी सो हेड़े पड़ो सुंदरी के हेड़े पड़ो टाको उसके बेमार से के देवता से धरी छे केटा जे खटे सुई थी सर हे संगे मुती देसी छिरे हेमुद्री ओसो नहीं पाबा ओसो गोला वर्ष यूट्यूब ने देखती बे कहीं पालाने नु वृंदावन नु काशी नु गंगा नु अयोध्या नु काशी से माने पूजा पाठ के नहीं बोली ए भेतरे मकरा मनुष्य करी छी लारंगिया काहे बोले जा ये सुनो काहे लक तुम्हें जदी किछि ने कहबो बोले तमर दुखर कथा के मुई देखि गिरी कहू छे अरे गुप्तर भावे कथाटे कहनी होई छे ओए तुम्हें जदी हां बोल दो जा भी तमर बनती बनी पारे तुम्हें जदी हां बोल दो बोले इटा क्या घर है इता ने डबल घर राजो महल का कथा जी कहत लॉटरी जनता नहीं फुटासन एंता लॉटरी फुटबा ये एलआईसी फेलआईसी एलआईसी रखलाटा ना एलआईसी रे फुटबो जनता रहे कथा कहनी कहत इमानी दुति का पहिला सुनलो सही आगो ई गुपतर कथा कहूची मुही मकर कले कले कह मकर मोर कांतले घाय कह इमाई मोते पेसी छंती नंदन की सही गो बाबू ओए से लियो का बोले अरे तुम ठारे ताकर बलिची मनमा से तो पुरुष भ्रमर आगो हे कृष्ण चंद्र संगे बिहरी बरंगे के भी इटा कहा तुम्हें बे शर्मी लेके कथा वार्ता नहीं हो मकर भल कथा सुनो देखो मैं कहि दउ छे हां सुनो आगो हे कृष्ण चंद्र संगे गो बिहरी बरंगे सजनिलो कहबा लगी एते दूर के आसी छ तुम मोर घर के ई कथा ना रे मकर एते दूर के मत आसी छ हां केते दूर है नीटा ये तो जेन महची के लाज नहीं शरम नहीं इज्जत नहीं मोहत नहीं कपड़ा नहीं लता नहीं हेता कथा बने हसन ओए तासु के जे है से मंगला है छ कथा सुनो तो साड़ी पहनी ई 12 हाथ और साड़ी पहनी छे और मा राधिका बोइले बाइक हेलो आगो ए पापा चरित्र सिकिलु ये अमर पड़ा बड़े के ने कर तुम्हार पड़ा
चल हिंदी रे पदे लेखले कवि दिल लगी गधी तो परी क्या चीज है हक पैसा देना पुता तपस्या पीना और प्यार ने करना तो घुट घुट के क्यों मरना आगो हे श्री कृष्ण अटंती मोर मारी बात नहीं करो ये भरंजान आगो श्री कृष्ण अटंती भरंजान मोर ससुर जानले सिंह बुढ़ा सोर पाएब बेशर्मी मकर संग घर को आमे समस्त माँ भौणी मन जार जार लोक बाक के से डाकिछन क्या करवा है मारमी तो थाना আছে क्या काजी मकर संग घर के आसन जे हेदे तारिणी मंदिर समस्त माँ भौणी समस्त लोग बाकी डाकुछन ई भाई खाई के आमे डाकनु जे काय अन्य कन है एक अरे हटा हनुमान बाहर छ हनुमान खाब एटा पुराण गायनी की नहीं हाथे तोले देवा बसबा आर हेटा सुनबा एटा पिहा खुजी जैसे এটা বসবা কেন ছে नहीं बसे যদি আর क्या क्या बोलो इछन धर मेरा ता झाड़ी दे मेरा ता झाड़ी ही दमी मुते मारबा लगी हेटा आनी छे मारी दे मेरा ता मारी ही दमी एक बकरी मार दी जे हे तोर मकर के मारी नी देबो छ जे तोर जीवन के क्या हारबो दिल को मरीज मुझे केस पत्थर नहीं है ना कि नहीं आगो श्री कृष्ण अटंती मोर निजर भणजा नानिया भरन जा परे पत्थर रखी तो पिटा बन जा तो कुले धरा बन जा पत्थर रखबे आराम पत्थर रखी दियो के भीतरे भरी होई छे नहीं रखी देनी ना के न रखला हमर बात आर तांकर नामे कही नहीं पाउल जे तू अटे बड़े सियानी एमा नदनी कोन है होम कर कही थिवे पुणी छुआ लोग कौन मी देथिवे हेलो छुआ तुति के गो खाई खाई मन ने करबो विचार लाज शरम थिले हंता कथा वार्ता है सब लाज शरम इटा लाज शरम देखन हेड़े बड़ पत्थर के भीतरे भरी देला जे खेई कर गिरे दला बोल हैं? ना पर नहीं पत्थर खाओ, ए पत्थर खेई ए पत्थर खेई पत्थर खाई ढेकान खाई ईट खाई ई पत्थर टिके समय दिए जे मोगे पत्थर के ईट खाई वाली छान बाहर कर देमी बाहर कर ताली उठा मारो थाली थाली मारबे केंती तक ताले ने मारो बोले डुंग डुंगा चल बस मुई गोड़े गोड़े बांधी ना थाली थाली नहीं मारे ए बाप पेट कुछ ही नहीं देखो आंखी तो देखो तो नहीं बाहर बाहर लो सुन बाहर लागो हे दे हे मां कैलाश के दीदी एड़की पिला उठ मत ही जाता बोले बॉल खेलान ता धरती को कैलाश के दीदी ए बाबू के धरी तो इटा भट्टे दुती जड़ी थारे ओए गोमोर मां कान के धरछ तो धरछ आर हे पर पीरती विषम अच्छा ई परो पिरती 20 पिता है बोलो आगो हे पर प्रीति करी ओहल्या सुंदरी गौतम नली पर प्रीति करी ओहल्या सुंदरी गौतम नली सत होइला रही पास सत होइला रही पासन दुती करी थारे पर पीरती विषम
ଓଡ଼ିଆ ଯୁଗରେ ଅହଲ୍ୟା ବୋଲିକର ଜଣେ ସୁନ୍ଦରୀ ନାରୀ ଥିଲେ ତିନି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦରୀ ମାତିନି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଗୁଟେ ସୁନ୍ଦରୀ ହଁ ମୁଇଁ ବି ମୋର ବ୍ଲକ ପଞ୍ଚାୟତ ଗୁଟେ ସୁନ୍ଦରୀ ସୁନ୍ଦରୀ ମୁହଁକେ ଦେଖିଛ କେ ଦର୍ପଣ ଏବେ ନେ ନା ପିଲା ଛୁଆ ହେଲା ନା ସ୍ୱର୍ଗର ଦେବତା ମାନେ ଅହଲ୍ୟା ରୂପ ଯୌବନକେ ଦେଖିକରି ଥରହର ହୋଇ ଯାଉଥିଲେ ମୋର ବି ରୂପ ଯୌବନ କେ ଦେଖି କରି ଆଛା ଆଛା ନେତା ମାନେ ହଲି ଯାଉଥିଲେ ଏବେ ନେ ନା ଧୀରେ ସ୍ୱର୍ଗର ରାଜା ଇନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ଛଳନା କରି କରି ଅହଲ୍ୟା ସଙ୍ଗେ ପିରତି କରିଥିଲେ ହେ ପର ପିରତି କରିଥିଲେ ଅହଲ୍ୟା ନାରୀ ବୋଲି କରି ତାଙ୍କର ସ୍ୱାମୀ ଗୌତମ ଋଷିଙ୍କର ସାପରେ ପଥର ହେଇଯାଇଥିଲେ ବୃନ୍ଦାବତୀ ନାମେ ସେ ମହାସତୀ ଜଳନ୍ଧର ଅଟେ ତା ନିଜର ପତିରେ ଜାଣିଥାନ୍ତି କେବେ ନେଇ ହେଲା ମରଣ କେବେ ନେଇ ହେଲା ମରଣ ଜାଣିଥାରେ ପର ପିରତି ରାକ୍ଷସ ଥିଲା ଅନ୍ୟ ଅତ୍ୟାଚାର କରି ବସୁଥିଲା ଦିନେ ନାରଦ ମହର୍ଷି ପହଞ୍ଚି ଯାଇଛନ୍ ଜଳନ୍ଧର ଘରେ ତୁମେ ହଉଛ ସେଇ ଜଳନ୍ଧର ଆଉ ମୁଇଁ ହଉଛ ନାରଦ ବାବୁ ଜଳନ୍ଧର ହଁ ବାবা জলন্ধর বাবা বলবা না নারদকে তো সব পেন খালি লোক যে বাবা বলবে বাবা কে দেখা প্রভু দেবর্ষি বলে দেবর্ষি বলবো ইছন ভুলেলে পিটবি তো জলন্ধর বাবা বাবা বলবাটা তো হবিয়াস আছে না আর কা দেবর্ষি বলদি হ্যাঁ দেবর্ষি তোর পাখরে সবু আছে সবু আছে ধন জন কিন্তু মনে রখিতা না জলন্ধর গুটে জিনিস তোর পাখরে নেই না পার্বতীঙ্কর পরি সুন্দরী স্ত্রীটে তোর পাখরে নেই হ্যাঁ জলন্ধর শুনি করে কাবা হই গলা মোর স্ত্রী নো কানা পার্বতী এতে সুন্দরী আজি পার্বতী কো চলো আনি জিমা চলো পার্বতী কে বেটান যাও যেতেবেলে কৈলাসপুর কে দিছে জলন্ধর পার্বতী কো আনবা আচ্ছা আচ্ছা আগ পার্বতী পতি প্রভু পঞ্চানন কত সঙ্গে দিনে কলে তরণ চলে তো রক্ষা নেই না বলি করে মারি দেবী বলি করে ত্রিশূল বাহির কলে মহাদেব এবং জলন্ধর বিশাল যুদ্ধ চালিথায় বর্ষ বর্ষ বিতি গলা জলন্ধর কে হরাই নাই পারুথে মহাদেব কে মধ্যে জলন্ধর হরাই নাই পারুথে কাহার বি মৃত্যু রে হতি জানিছ মা দুই কে দুই নে মরুতি কি হে নে মরুথাই মোকে যদি আগর নু দি দিন নু যদি কহি দিতি তবে দুই কে দুই পুরা উড়াই দিতি তুমি মহাদেব কে মারবো জলন্ধর কে তুমি মারবো মার বলে মারি নে জলন্ধর কে মারুছ কাই যে দুই লোকের মৃত্যু নে হতি জানিছ কাজে আগ সতীত্ব বলরে তুহে বলিয়ার সতীত্ব বলরে তুহে বলিয়ার তার তো কেবে নেই হে না মরণ তার তো কেবে নেই হে না মরণ দুটি গাড়ি ঠারে পিরতি মিশা বৃন্দাবতী সতী স্ত্রী থিলে বলি করে জলন্ধর কে কি মারি নে পারে নে পারলে মা পার্বতী মধ্যে সতী থিলে বলি করি মহাদেবଙ୍କୁ জলন্ধর মারি নে পারে নে পারলে আজি কালি মা ভণী আমি নারী জাতি জলদি জলদি বিধবা হই যাস কাই যে হেসন জানিছ এ মাটা ज्यादा মশলা খাউছন দেখে বল কি হবা না দেখো পতি থাউ যে তিরি করই অন্য পতি সংসারে নাহি তার ভালো কথা নিজর স্বামী থাই করে গোটে স্ত্রী যদি অন্য পুরুষ সঙ্গে সম্পর্ক রাখবা বেলে 7 জন্ম পর্যন্ত অল্প আয়ুষরে সে বিধবা হেবার যোগতিছে ওড়িয়া ভাগবতর জগন্নাথ দাস কবি লিখিছেন জানিছ नहीं नहीं हमर गांव लोग भी कहउथिले बुढ़ा माने कहउथिले जे जदी हंता काम करबा बोले बुढ़ा बुढ़ी बोले कहले हाथिक जीवलो में कर मरसन पर केनता ही करी हाथिक जीवलो में कर मरसन पर या জানি ছর কে চমকি আসিছে ভাই খাই এ পিলার এড়ে কপটি আমার কপট কলে জলন্ধর
বেশ নিজে ধইলে বৃন্দাবতী হরিলে জলন্ধরকে মারবা পাই ভগবান বিষ্ণু দুইটা অবতার ধারণ কলে গোটে অবতার জলন্ধর সঙ্গে যুদ্ধ করুছন আর গোটে অবতার জলন্ধর রূপ ধারণ করি করি তুলসীଙ୍କୁ রমণ কলে যেন দিন মা তুলসী বিষ্ণুଙ୍କ সহিত রমণ কলে অন্য পুরুষ সঙ্গে আগ সতী ভষ্ট হেলা তার পতি প্রাণ গলা সতী ভ্রষ্ট হেলা তার পতি প্রাণ গলা ইটা পর তীর তীর গুণ ইটা পর তীর তীর গুণ দুটি জানি থারে পর পীর তীর সম ବୃନ୍ଦାବତୀ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ସହିତ ରମଣ କଲେ ସେଦିନ ତାର ପତିର ପ୍ରାଣଟା ଚାଲିଗଲା ତୁମେ ହେ ପରପ୍ରିୟତିର କଥା ବୁଝେ ଶିକ୍ଷା ଦେଇ ଆସିଛ ଆଜି କାହିଁ 5 ମାସ ଆଗରୁ ବୁକିଂ କରିଥିଲେ ବୋଲି ସିନା ଆମର ମା ତାରିଣୀ ପୂଜା ଉପଲକ୍ଷେ ଆମେ ବେଲପଡ଼ାକେ ଆସିଛୁ ଇ ତମକୁ ହେତେ ହେତେ ଟଙ୍କା ହଜାର ହଜାର ଟଙ୍କା ଦେଇକରି ଡାକିଛନ୍ ଯେ ସୁଖେ ଡାକିଛନ୍ କେ ପୁରାଣ ଶାସ୍ତ୍ର ଶୁଣୁ ବୋଲି ଡାକିଛନ୍ ତୁମଠାରୁ ଆମର ମା ବୁହେଁ କାହିଁ ଶିକ୍ଷା ପାଇବାରେ ଅଲା ଯୋଗ୍ୟ ଏ ବେଶର୍ମୀ ओला जुगे पो खाई झी खाई कीड़ा है जीवा मरी जीवा भाई खाई ने हला मते देखनो अच्छी चची करे बात किया ए ती हाथ गोड़ खाई ती रानी ए पो खाई ए आलू खाई ए बोरी खाई ए चिंगरी खाई ए बैगन खाई ए मूला खाई ए गाजर खाई ए कुबी खाई ए बंधा खाई ए लाल मिर्चा ए लाली गिचा ए चाहाली ए दर्पण खाई ए दर्पण खाई ए दर्पण खाई ए दुई दर्पण ए दुई दर्पण ए दुई दर्पण ए गाड़ी लागला ना बोलू गाड़ी लागला ना बोल बुआर गाड़ी लागला ए गाड़ी लागला ना बोल मामा उसी को मोर कथा खेनो पर पिरती रे नहीं देव मन गम नहीं देव मन जे स्त्री लोक निजर स्वामी थाई करी पर पिरती रे मन बोलासी तार स्वामी रो अल्प आयुष हिसी जानी छ आ से जल्दी विधवा हेबार कारण ए केन मरले मरो मुई तो ने मरबार ताल केतेटा मनुष्य करी छ तीनटा मनुष्य करी छ किरा हे जीवा मुई तो भगवान के स्मरण करी छ हे भगवान प्रभु तीनटा मनुष्य कनी पिला छ तो ने हला मते हे कीरा गुटे भी होई छ हे कीरा हवा भी कीरा गोटे निहे बोली माने कीरा हवा जे हे कीरा ए माबू दे बोलबा सुसु मंदिर पढ़ी जीवा नहीं बोले भी तो मां बुआ नहीं बोले भी तो भीतरे थिबा सुगबुगो थिबा मामा उसी को मुई कर जुहार छनक सुख लागी नहीं है बकातर गम नहीं है बकातर इटा भाबिले खिचड़ी पिनो इटा भाबिले खिचड़ी पिनो दुटी जानी थारे पर पीरा तुगी सम इधर क्या गुणा चलन देखी करे ताके पैसा बेशर्मी वाला जुगेन आग दी थी दा पुनी जे मुई मना करतेन रखी ता कांदा होय जो से पिला के कहबो पिला जदी मते भल पैसा भल हां हेती लागि मोर दिमाग खराब ही जसी बोलसी कोई दे कांता हो जे कोई हे पिला तमन लागि मकरो रे तार दिन सुइबार नै हे पिला हां टेलर सिको छे केहनु एबे टेलर तो सिकी सारला ना एबे तमर कथा पकौ छे राधा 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 सब मिले राधा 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 कोले कोल बोल राजा तो छान ए जे 12 बजे जते बेले मुई बुल खेती कर नो छे खेत बाट के कोली ने बसितला फुस बास कर उठला रे बुल ले बोलो तोर लन के सूत्रो थिला इटा मोर राधा माई बोला रो ले बेनी के
दुई जगह रे दुईटा पुराण लेखा है ब्राह्मण मानकर कथा को कहीं जे से मैंने सब दरिद्र हेते सन नहीं नहीं जिते पूजा कले भी जिते भी टिके तांकु टिके लक्ष्मी धरा नहीं दिया बलसन हेइथिले भी टिके दारिद्र थिसन काहे जे जानि छ त्रेतया जुगरे दशरथंकर पितृ साध्य माँ सीता अभिशाप देथिले अच्छा मिथ्या कथा कहिथिले बड़ी करी तापरे श्री सत्य जुगरे भृंगु ऋषि जेते बेले परीक्षा करबा पई गले ब्रह्मा विष्णु महेश्वर किए सर्वश्रेष्ठ बड़ बोली करी अच्छा अच्छा भगवान विष्णुंकर वक्ष स्थल रे गुटे लात प्रहार करथिले तो भगवान विष्णुंकर हृदय रे माँ लक्ष्मींकर वास थिसी अच्छा अच्छा लक्ष्मी अभिशाप देथिले जेन जगह रे मुई रहसी से जगह रे तुमे गोइठा मारिछ तुमको मुई अभिशाप दउछि जेते धन धान्य हेतिले भी तुमर घर के मुने जे जेन जगह रे तुमे लक्ष्मी को पाद मारिछ तेणु करे ब्राह्मण घरे टिके लक्ष्मी कम रहेसन अच्छा जो से पिलां को कहबो कृष्ण नाम 100 थर जपिबो जहा राधा नाम मुई थरे तो जपिले जॉब बोलू छना ती जॉब पुआ फल पाबू ती जॉब खाली तुमे वृंदावन के जीव आ कृष्ण कृष्ण बोले किन लोग नहीं सुनन नहीं सुनी सब जगह ती राधा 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 बार तमर प्रेम मंदिर ती कृष्ण कृष्ण बोल देखनी सुन ले नहीं ओते स्वर कन्या राधा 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 बोल देनी ये तार सुन तू जो जैसे पिला के कहबो जा तमे नहीं जाओ नहीं मातर जेइथिले भी भली थी ताको मुई क्यांती लागी हिती होचे तो सकाल पेची ना घर अच्छे द्वार अच्छे जमीन अच्छे ए हमको है सब के दरकार नहीं भाई खाई ए सब दरकार ने पिला घरे कपा 105 क्विंटल कपा पेले नुआपड़ा डिस्ट्रिक्ट पेपर आउट हेचे 185 केजी क्विंटल कपा पेलान आर गुडे कथा एबे नुआ जिनिस गुडे कमे छे मकरो बंजोड़ा 7 क्विंटल 13 किलो बंजोड़ा पे मां तेल पेरा बिना तल जोड़ा एटा तो एटा गो पिला घरे घी 21 बोरा पेले 3 बोरा बाकी थिला जे कल बेल बसे टिपी दी करी आसी घी के बुरा ते भरी हां बोरा ते भर पिला घरे गुआल पैसा पेटी गया ताकर बोला ताकर गया हमने नहीं कोई लेके जेड़े जेड़े बड़ जर्सी जे हमने ओथे जे ये bomba का मां हागो जे किला बेला सिक जा पूरे टीन डेली दुहुचो पूरे 25 टीन डेली दुहुचन ताकर गया मन कर 4 टा छीर আছে আর ताकर खरामन के बोल जे bomba घिया दुईटा छिरती बाके हां चारटा छिरो तो गाय माता तो भाई मैं गुरस के देखते हैं कांगरे पी देती कावल जा से पिला के कहबो जा अब पीबो बोलछन जे ठीक है ने बोलबाते क्यों घी देखाबार गोर से मत बगो नहीं जत में नी जो की माई दुती का बोइले जाउची मुही क्यों पे बाबू अरे मोबाइल चनी मानिलो नहीं आहा सुनी राधिका न दे रे उतर गोला बाटे तो मरुहा परमा खिचबे बुड़ा राड के तो चुस्तने एकड़े जलते येरो आ यंत्र 30 गुण रा ओला बाजीला दादी थेवा मामू ई माई ई दुती पर बेस कृष्णर पाचर जे তিনি ভুবনে গো গোপনর নারী যেতে মাই গো দুতিকু ছাড়িল সর্বে অচেতন রাধা মাই হেলে কীট পতঙ্গ সহিতে গো नारी
ଆଉ ଆଜ୍ଞା ମଧ୍ୟ କେତେ ଗୋଟି ଭାରତ ମୁଦ୍ରା ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ सर्वारिष्ट मंगल हो एक बार হরি বল बोल ସେ ମା ଜଗତ ଜନନୀ ମା ତାରିଣୀ ଛତ୍ର ଢାଙ୍ଗ ରଖିଥାନ୍ତି ବୋଲନ୍ ଦେଖବାର हरि बोल ମାଇ ଗো ଉଠ ଗো ମାଇ ইম তুমি যদি কৃষ্ণ বলে কথাটি পচরামি বলে কথাতে পত্রাব ই মোর কালিয়া শুন সে দুঃখ সুকুনা কে সুর লাগলে হে কথা এক কহি দেব গো নন্দর কানহা এ মোর কালিয়া শুন এ মোর কালিয়া শুন কথা এক কহি দেব গো নন্দর কানহা কথা এক কহি দেব গো নন্দর কানহা নাই করব না যমুনা কুলরে কানুগো কলম সহরণ মাই গনেলা পবন যমুনা কুলরে কানুগো কলম সহরণ কর্মী রাধা মাই গনেলা পবন জলা জনা নন্দর কানে কথায় কপচারি গো কহি দেবন কথায় কপচারি গো কহি দেবন মাই গো গিরি গোবর্ধন প্রভু তুমি দেখ দেখিল গোপপুর মান মহত রখি যে দেল গিরি গোবর্ধন প্রভু তুমি দেখ দেখিল গোপপুর মান মহত রখি নদেল যেতবেলে গোবর্ধন টেকি ছিল সবু গোবর্ধন পর্বতরে সমস্তে লুচি রহিଥିଲେ গোপপুরে বাসি লুকিଥିଲେ 7 দিন 7 দিন ঘোর অন্ধকার হেলা হ্যাঁ সে ইন্দ্ররাজ যদি 7 দিন বর্ষা কলে সে বর্ষা জল কাহি গলা যে সে কথা টিকে কহব বলুছে বর্ষা গিরি গোবর্ধন প্রভু তুমি নিজে দেখিল গোপবর কথা তুমি প্রভু রখি দেল মরে না জল জনা নন্দর কানে কথায় কপচারি গো কহি দেবন ইমর কালিয়া শুন ইমর কালিয়া শুন কথায় কথায় গো কহি দেবন ए जोड़ा प्रेमी के बिछड़ा लागी जुगा जुगा रुगिया करी होइछे गहरा और इष्टा इष्टो प्रीत हेउछि गहरा आहुरी आहुरी কথা মতে কহ যেতেবেলে গোবর্ধন টেকিছিল 7 দিন বর্ষা করিଥିଲା ইন্দ্র রাজা গোপপুরকে ভসাবা লাগে সে বর্ষা জলটা কি নাড়ে গলা যে গোপপুরর যমুনা নদী নালারে টিকে भी पानी নাই भरी कर नहीं रहेला হয় গো মাই এই যে দিনে ছনে বর্ষা হেলে ভুই জুহুছি
ଇ ଭୁଇଁ ଚୁହି ଥିବା ହଇଗো ଦିନେ ଛନ ଛନ ଚୁହି ବି ଦେବା ଇ 7 ଦିନ ଖାନା ଚୁହି ଥିବା যে এই কথা কহলে ঘরকে নেব আগো গজগমনি মোর গেলাই রানী গো মতে করিলে ঘাত রাজা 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 শৈল চলো না চলো টাইম নাই এত কলি কথা লাগে শুরু তাগ তুই মোর ছাতির কলজা আগো গজগমনি মোর গেলাই রানী গো মতে করিলে ঘাত রাজা মতে করি দে ঘাত রাজা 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 এত কলি কথা লাগে শুরু তাগ তুই মোর ছাতির কলজা এত কলি কথা লাগে শুরু তাগ তিটা দয়ার কথা আগোত্রে তো আজুগ রাগি রাগ সে অগস্তি ঋষি বড় সে অগস্তি মুনি বড় আগ 21 দিন পর্যন্ত সীতাঙ্ক হাত রন্ধা খাইলে ত্রেতয়া যুগরে দিনে অগস্তি মুনি অযোধ্যা নগরকে যাইଥିଲେ ସେହି ଦିନ ଠାରୁ ସୀତା ମାତା 21 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଜ ହସ୍ତରେ ରାନ୍ଧି ରାନ୍ଧି କରି ସମସ୍ତଙ୍କୁ ଖାଇବା ଲାଗି ଦେଇଥିଲେ ସମସ୍ତଙ୍କର ପେଟ ପୁରିଲା ଅଗସ୍ତି ଋଷିଙ୍କର ପେଟ ନେଇ ପୁରିଲା ସକା ବୋଲେ ଏଇ ଅଗସ୍ତି ଋଷିଙ୍କର ପେଟ 3-4 ଏକର ବାରିଥିଲା ତାଙ୍କର ପେଟ ଗୋଟେ ଅଭିଶାପ ଲାଗିଥିଲା ବୋଲି ଯେତେ ଖାଦ୍ୟ ଖାଇଲେ ପେଟ ନେଇ ପୁରୁଥାଏ ତ ସୀତା ମାତାଙ୍କ ପାଖରେ ଯେତେବେଳେ ପାଣି ମାଗି ଯାଇଛନ୍ ସୀତା ମାତା ରାଗି ଗଲେ ରାନ୍ଧି ଗଲେ ବୋଇଲର ରାନ୍ଧି ଗଲେ 21 ଦିନ ଖାଇଲା ପରେ ଯଦି ତମର ପେଟ ନେଇ ପୁରବା ତମକୁ ଗୁଟେ ଗରିଆ ପାଣି ଦେଲେ ହେଲେ ପେଟ ପୁରବା जो मुई तुमको अभिशाप देछ अगस्त्य मुनि द्वापर जुगरे जेतेबेले इंद्र आ कृष्णंकर विवाद हेबा 7 दिन 7 राति इंद्र लगाण वर्षा करबे सही समयर जल सबु तुमे पीबो जमुना बासिंगर कोनोसी क्षति नि हेवे ओहो त्रेतया जुगरे सोच लागला जे अगस्ती द्वापर जुगे पी द्वापर जुगरे पीतिले तो द्वापर जुग जेतेबेले हे गला आगो अगस्ती सबु पीले गो जमुना बढ़ी नै हेला तेनु गप पुरने उहुलिरा गप पुरने उहुलिरा इटा दंडी रामायण गो रस प्रमाण रहिछि सतेटा इटा लिखिछे विपिन सुदा बर्ग दास बज्रगीर बेटा से सुदा मोर भाई गो इते कली कथा लागा सुरु तब तुई मोर छातिर कलजा तो कली कथा लागा सुरु तब तुई मोर छातिर कलजा लुगा বদন লুগা চিরি হেলানো के मिंगुड़ी गिड़ी गिड़ी এ তোর বদন লুগা তোর চিরি হেলানো চিংড়ি গিরি चिंगिरी गिरी गिरी सम्मान रखी 4 जन लोक को 200 कोटी भारत मुद्रा प्रदान करछन हमर आज्ञा
ତାଙ୍କର ଦୁଃଖ ଯେ ସୁଖ ପ୍ରାପ୍ତ ହଉ ବୋଲନ୍ତି କବାର ହରି ହରି ବୋଲ ଗଣେଶର ଗଜାନନ ମା ବାଗଦେବୀ ସରସ୍ୱତୀ ତାଙ୍କର ବାଳକ ବାଳିକା ମାନଙ୍କୁ ବିଦ୍ୟାର୍ଥୀ କରି ବଡ଼ାଇଲେ କୌଣସି ଚାକିରି ବାକିରି କରନ୍ତୁ ବୋଲନ୍ତି କବାର ହରି ବୋଲ ବୋଲ ସେହି ମା ଜଗଜ୍ଜନନୀ ମା ତାରିଣୀ ଛତ୍ର ଛାୟାରେ ରଖିଥାନ୍ତି ବୋଲନ୍ତି କବାର ହରି ବୋଲ ଆମର ବାବାଙ୍କର ମଧ୍ୟ ଦୁଃଖ ଯେ ସୁଖ ପ୍ରାପ୍ତ ହଉ ବୋଲନ୍ତି କବାର ହରି ବୋଲ ମାଇ ଗ ଓ ବା ସୀତାଙ୍କର ଅଭିଶାପ୍ୟ କାରଣରୁ ଅଗସ୍ତୀ ଋଷି ସେ ଜଳ ପିଇଥିଲେ ବୋଲି ଯମୁନାବାସୀଙ୍କର କୌଣସି କ୍ଷତି ନାହିଁ ଗୋପପୁରବାସୀଙ୍କର କିଛି କ୍ଷତି ଯାହା ବି ରକ୍ଷା ତ ହେଇଗଲା ସେଟା ଯିଏ ବି ପିଇଥାଉ ନାଇଁ କାଁ ଦିନେ ଅଗସ୍ତୀ ଋଷି ଠିକ୍ ସେନ୍ତା ସମୁଦ୍ରର ସବୁ ପାଣିକେ ପିଇ ଦେଇଥିଲେ ଏ ଅଗସ୍ତୀ ଠିକ ଅଛି ଆମର ପ୍ରଶ୍ନ ଟିକେ ସରିଯିବ আর গামা ହେଲା প্যান পিবা মত ছুয়াটে বলবো নাই যার যদি প্যান পিয়াবার আছে যে দিয়াকে বলছন দিয়া ও দিয়াকে বলছন সমস্ত তো ভাগি যাচ্ছন ন সকা ନାଇଁ ପଲା ହଁ ସମସ୍ତେ ଶୁଣିବେ ହେଟା আগো